धर्मे जोहार होरमारिन। इन्ना नाम ई वीडियो नू एरोत टीप गही नाम रई छैना भैना। ईद हूँ ख़द्दी चंदो क्लास 10 ता पुथी ता ख़ीरी हिके छैना भैना। टुडुस हिकदस। इसन जय मल मनो, ये स्पेलिंग हुरमी नू तनी मनी मिस्टेक मनी काली तो औंगे इसन सय मनो होले, सय प्रभु सहाय तिर्की। तो एरदत होले इया छैना भैना टीप नू प्रभु सहाय तिर्कीस एन्दरा टूड़का रअदस। इया रई बिरसा। इसन रहलो इया ख़ीरी ओरे मना लगी। बिरसा ओन्टे रेल टिसन तली। बिरसा एन्दरा हिके ओन्टा रेल टिसन तली होले। असन चुन्ना गही खदान रई। एन्देर गही खदान, चुन्ना गही खदान रई। आ थाना नुम ओन्टे पद्दा रई। पद्दा गही नामे तली लाही पोखर। लाही पोखर पद्दा गही नामे हिके होले। लाही पोखर नू ओन्टे पोखरा रई। आ पोखरा गही लेकेम आ पद्दा गही नामे लाही पोखर मंजकी रई इसन मनो होले। ई पोखरा छैना भैना गे ओंघोन नमजद रहचा। छैना भैना गे नमजद रहचा होले। एकअम आलर आ डहरे नू कट्टोर, आर गे मानिम इन्द्रिइम सड़ा मला तो रोगे मला तो इन्द्रिइम रकम गही हरजा मनो दिम। इन्द्रिइम इन्द्रिइम अबड़र संगे खिलपैत मनम काला लगिया होले। नहीं मला। एरदत होले, छैना भैना। असन उया का ख़ोसा कालोर, नेखा टोंका नू आलर रहचा अबड़र उया ख़ोसा कालोर होले आर निजगुत धरचा बेड़ा नू रोटओ कालोर, दरा चाँड़ेम किर्रोर कालोर। मतलब इसन बाचका रई कि चाँड़ेम कालोर और चाँड़ेम किर्रोर कालोर, ऊख़ा मल मना चिओर। एकले हूँ कानर रोटओ, मतलब एकले हूँ कानर ई होले उल्ला उल्लम कालोर और उल्ला उल्लम किर्रोर हूँ कालोर अस्ते की तम्है खेती पति नना दकी अस्ते आ अड्डा तरती। सन्नी कोहाँ मुक्का मेत पद्दियर अरा डहरे ईकुर होरमर गे आ बिसहा अड्डा, मतलब छैना भैना अड्डा, इलिचका गही ओन्टे नमुद रहचा। मला, इलिचका गही ओन्टे नमुद रहचा। रोगे गही संगे संगे जड़ी हूँ परदी। रोगे ही संगे संगे एन्दरा हूँ परदी, जड़ी हूँ परदी। इसन हूँ आ ख़ीरी दिम मंजा, अखड़ा नू बीच नुम ओन्टे जोंख़स तैयार मंजस। आस ओन सन्नी परिया तिम एल्चना, नरी आस ओन सन्नी परिया तिम एल्चना एन्दरा तली अदिन बल्ला लगियस। एल्चना एन्दरा हिके अदिन आस बल्ला लगियस। औंगे आस आ अड्डा नू माख़ा बीरी काला गे सपड़ारदस, एरदत मुन्धारे एरा ख़क्खरो कालो। अयंग बगर आसिन पासओर होले ओन्टे ढुट्ठू लेखा इज्जकस रओस, मतलब आ चिआ तो लवआ चाहे पासआ इन्द्रिइम नना, ढुट्ठू ईरका रअदर मला, अन्नेम आस इज्जका रओस होले। मुन्धारे रई, जिया नू ओन्दा तो ए ओन्दा पसदर बओस। संगियर आसिन धिड़की चिओर होले गा तंग्है कड़मन ता करिया नुम रोसले भिड़तओस तले बओस बरा एरोन निमन। मतलब झगड़ा बेसे रहचस। तंग्है परी, मतलब तंग्है संगियर गुट्ठी निकिम धिड़कोर, मतलब आसिन एलकतोर होले बओस बरा तो एरोन तेखला बओस होले। ओय अड्डो का एड़ा गुट्ठिन आसिन एरर किम भिरकारआ लगिया। एरा एंगा खतरनाक आलर रहचस कि ओय अड्डो हूँ एरा लगिया मला ता आस ती गेच्छम बोंगा लगिया होले। एन्देर गे का आस जोक मला जोक हुरमिन ढेलका पखना नना लगियस। ख़द्दारिन नेकआ नीम मेख़ोस होले डहरे एथरा होले गा आर बोंगोर बोंगोरिम कालोर पहें सेकड़ारका होले बेरखा लेखा। मतलब अगर ने धर्रर, सेकड़ारका मतलब ने धर्रर होले फिर बाजिया कि बेरखा लेखा, एन्दरा मिउ मिउ नन्नुम हेद्दे बरओर। ने पोल्लर बोंगा, अबड़र तो आस गुसन टुंकुर नुम बरओर बाचिया, अदिन हूँ बाचकर सेकड़ारका लेखा, काहे कि अबड़र संगे हूँ एन्देर एन्देर ननोस चिओस, चींख़तोस चिओस। रोट्ठा कत्था तली का जोंख़स नेकन हूँ मल गदनआ लगियस। असकी नामे किया चिचका रई। तमकू मोख़ोस होले, एन्देर बओस, तमकू मोख़ोस होले तले ख़ोख़ा गरजारओस की रागे नू पाड़ोस। बाप रे दैया, नेला गा भोटांग कालोन। तमकू मोख़ोस भी रहचस होले, तो ईस तमकू मोख़ोस दरा तुरते गरजारओस, जोर जोर ती बओस एकदम, बाप रे दैया, नेला गा भोटांग कालोन बओस। मला। एरदत होले मुन्धारे और एन्दरा रई। आस गही गरजारना गोट्टा पद्दियर मेना लगियर। आस गही गरजारना गोट्टा पद्दियर दिम मेना लगियर। ख़ेक्खा गरजारना। तो बरा एरदत एन्देर नामे रई आस गही। उन्दुल आस गही संगियर आसिन लुल्हिया हेलरर। उन्दुल आस गही संगियर आसिन लुल्हिया हेलरर, मतलब धुधुआ हेलरर बाचिया, अरा आना हेलरर, बआ हेलरर, नीन एन्ने रोट्ठा रोट्ठा काया भुजा उइयर की हूँ डरपोकिया तलदय। आसिन बआ लगनर होले आसिन, मतलब, धुधुआ लगनर होले आस बाचस, मला गा एन्देर कत्था रई जे, आर बाचर, गोट्टा पद्दियर आ बिसहा पोखरा करने, एकन्ने एकन्ने मना लगनर दरा नीन छछेम रअदय। फिर एन्दरा रई, आस मेंजस, अन्ती एंगन एन्देर नन्तादर, आर आना किर्ताचर। इन्ना माखा नीन कला अरा माखा पोखारी मझी नू गड्डका खुटन एन्दरा नना चिआ, चड़आ दरा लेभड़ा चिआ। मतलब आब जे लाही पोखर रहचा, अइय्या ओन्टा मझी नू खुट्टा गड़चका रहचा। अदिन बअनर की कला और आ खुट्टन नीन चड़आ की लेभड़ा चिआ। नीन तो अगर मल एल्चदय होले बअर की बअनर। काहे कि आस तो मल एल्चवालस। फिर एन्दरा बाचका रई, आ खुट्टा मइय्याँ छैना भैना बसचकी रई। खुट्टा मइय्याँ छैना भैना बसचकी रई। जोंख़स अलखनुम उतारा चिच्चस। हो निम्है आनना। आस एन्दर बआलदस, हो निम्है आनना। निम्है आनना ओतरे रई, मतलब अउंदम रई। एन बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेसओर। आस बआ लगदस होले। आर फिन हूँ आसिन मेंजर, अन्ती एन्देर बअदय ले, काले का मला ले बअनर आसिन। होले फिर एरा इसन, ई नलखन इन्ना ननोय का मला, आस सौनासिन बाचस। त सौना नामे पद्दतस, आसिन बाचस, सौना चिआ ले तमकू, तमकू मोख़वालस, तमकू नेआलदस होले। तले हकचस, मतलब तमकू मोख़ा तरा फिर हकआलदस, अन्नेम आस बअदस, बाप रे दैया, नेला गा भोटांग कालोन। आस खैनी मोख़दस अरा आस एन्नेम बअदस, बाप रे दैया, नेला गा भोटांग कालोन, नहीं मला। आस आ माखम पोखारी ता खुटन चड़आ लेभड़ा गे हामी गच्छरस। आर ही बाचका लेखा आस एन्दरा नन्दस, इन्ना माखम एन आ खुटन चड़ार गे हेबड़ोन आ पोखारी ती बअर की बअदस। तरा माखा 10-11 बजे गूटी होरमर अखड़ा नू पक्का बिच्चियर। उल्ला माखा फिर एन्दरा नंजा, बेचा भी उरखर पद्दियर होरमर। मझी माखा मंजा अक्कु होरमर सकलसिन, आस गही नामे रहचा सकल। नहीं, आ जे अन्ने किसिम गही जे जोंख़स रअदस, आस गही एन्दरा नामे रई, सकल नामे रई। जोंख़सिन पोखारी काला गे बिदा नंजर। आसिन सकलसिन एन्दरा नंजर, पोखारी काला गे होरमर बिदा नंजर, कला तो बअर की। बेचा उरखकम रहचर, और बिदा नंजर, और आसिन आस पैंड़ा एरा हेलरनर असन अखड़ा नू ओक्कर की। सकलस कुक्क नू पक्का भिड़तअर की ओन्टे दिगहा पगन रोटौआ हेंचकस रहचस। मतलब ओन्टा पगा कमचर होले होरमर भिड़ के, मिलजुल के, और आस गे पगा, ओन्टा दिघा गे पगन अब एकले एकासे कमओस, औंगे मिलजुल के कमचर। फिर अदिन कुक्कनु हेंचस रटरटाउआ। और फिर एन्देर मनी एरा, पगा गही ख़ोला ख़ोख़ा तरा टोकना गूटी, एवंदा गूटी, टोकना गूटी झुलरकी रहचा। सकलस चंदो बिल्ली नू उरखस अरा अखड़ा ती ओर्मा पेल्लर जोंख़र आसिन एका बीरी किर्रोस बअर ओन सांस ती आसे पैंड़ा एरा हेलरर। अक्कु आस इस्ते के चइल कादस, ओर्मर बिदा ननर चिनर, तब आस ओर्मर अक्कुन अखड़ा नू मोक्कर के आस गही आस पैंड़ा एरा लगनर, आसरा एरा लगनर। चढ़ा की बरओस, लेबड़ार की बरओस। माखा एवंदा माखा, आधा इदी माखा। नलना बेचना अक्कुन रोकरा केरा। जब आस केरस ख़ने होरमर नलना बेचना हूँ रोके और उक्कियर केरर। सिसकारी नन्नुम सकलस, सिसकारी नन्नुम सकलस मुन्दभारेन ता बगीचन कट्टियस, एन्दरन कट्टियस, बगीचन कट्टियस, तले हाड़ी ता ओन्टे सन्नी लोंगरन कट्टर, बड़ा मूली, बड़ा मूली मन्नुम पोखारी गही पिंडी नू अरगियस। अम्म छेपेर छेपेर रहचा, मुदा जुब्बी मुका मेच्छा रहचा। मतलब ओन्टा दोइन कट्टियस, दोहर कट्टियस बाचिया, अम्म छेपेर छेपेर रहचकी रहचा, मुदा आस कट्टियस। सकलस गही जिया उचकुन हूँ मल नुकरा, मला नुकरा, मतलब आस इल्चका मल एल्चु आलर रहचस, औंगे आस ओन्टा हूँ मल इल्चियस, आलर तो एल्चा लगियर असन उल्ला उल्ला तिम किर्रा कालियर नलख नना की, मुदा ईस माखा बेरी कालदस 10-11 बजे और ईस मल एल्चा लगदस। आस सनसनाय के अम्म नू केरस, पोखारी अम्म नू सनसनाय केरस, पहें जुबखना ती ख़ेड्ड धीरेम काला हेलरा। मुदा आ पोखारी नू एन्दरा रहचा कि जुबखा लगिया होले, बग्गे जुबखा लगिया, थलही बेसे रहचा बाचिया। मन्नुम मन्नुम आस मझही खुटा, आस मझही खुटा नू, खुटा गुसन अंड़सियस। आस बोंगते का काला लगियस, मुदा जुबखा लगिया औंगे, औंदा स्पीड ती पोल्लस कला, मुदा धीरे धीरे केरस देरी खुटा गुसन अंड़सियस अरा खुटा मझही नू रहचा। और अइय्या अम्म हूँ रहचकी रहचा, और बग्गे अम्मा रहचा पोखारी नू, लाही पोखार नू, छेपेर छेपेर अम्म रहचा। आस अम्म मोक्का, कित्तका, खोसवारका, खुटन भैर सवंग नुकआ नतगा हेलरस। खुटन आस नतगा लदस होले। मुका मेच्छा चोतोर रअना करने आस गे तुक मला मना हेलरा, मतलब आस गे जोड़ मल उरखा हेलरा, कि इदिन नतगुन चिओन। चोतोर हूँ रहचा और गबचरा सुकेर का रहचस, तो नतगरो एकासे। ख़नेम आस ख़ोलख़रस, ख़नेम चोचस, ख़नेम डेब्बा, उन्दभारे, ख़ोख़ा, सगरे मंजस, मतलब ख़नेम ख़नेम बाचका रई इसन, मतलब ख़न आसनी ख़ोलख़रदस, चड़ओन बअर की, ख़न चोदस, सीधा मंदस, ख़न डेब्बा मंदस, ख़न अजगु इजगु मंदस, मुदा तुक दिम मल उरखा लगी, पाया दिम मल उरखा लगी होले दिन नतगा गे। अवंदा चोतोर गड्डी नू एकासे पाया उरखो। अक्कु खुटा गा नुकरा हेलरा, मुदा एरा नुका खुटा तनी तनी नुकरा। पहें अदिन चढ़ना ओथरना हूँ रहचा। खुटन चढ़ना ओथरना हूँ रहचा। जोक थिरारअर आस कड़मन लेमचस। कड़मन एन्दर नंजस लेमचस। तले दो हथा दुयो हेकती, दो हथा दुयो हेकती खुटन नतगर मुइय्याँ ओथरआ बिद्दियस। खुटा जोक हूँ मला उरखा। सकलस उजगो इज्जस, इजआ बिद्दियस ख़ने गा ओंगम पोल्लस। मतलब सीधा मनोन तनिक ख़ोलख़रस देरी चढ़आ लियस मला तनी, सीधा मनोन बअर के आस मना बेद्दलस तो सीधा मनम पोल्ला लगदस, उजगो मनम पोल्ला लगदस। इसन केरा। उजगो मनम पोल्ला, उजगो मना बिद्दियस मुदा मना पोल्लस। कड़मा लेम्हरका के लेम्हरकम रही केरा। आस गे ननअम, आस गे ननअम लग्गिया, एन्दरा लग्गिया होले एरा। जिया नू घोखा हेलरस, एन्देर गे उजगो मना बेद्दन अन्नु हूँ, उजगो इजआ पोल्ला लगदन, मतलब तनिक सोझ मना बेद्दन, एन्देर गे पोल्ला लगदन सोझ इजआ भाई। आस अक्कु अन्ने मनी होले आस धीरे धीरे एल्चा हेलरदस एरदत आगे। एन्देरगे मना पोल्ला लगदन, आस घोखालदस। आस अक्कु खुटन नतगनन अम्बर तंग्है लेम्हरका मेदन, तंग्है लेम्हरका मेदनिम उजगो नना गे तिहा नना हेलरस। आस तने एकासे ख़ोलख़रकादस, अन्नेम ख़ोलख़रकम रही कालदस, सोझे मना बेद्दलस, सोझे पोल्लालदस मना। हिछड़ारअर की आस और ओंघोन चोआ बिद्दियस अन्नु हूँ पोल्लस। और हूँ सोझ मना बेद्दलदस, अन्नु हूँ मना पोल्लालदस। ओतरेम झुकुरकम रही केरस। मतलब औंदम आस ख़ोलख़रकम रअदस होले। अक्कु आस गे जिया नू भरम मंजा केरा। अक्कु आस गे हूँ जिया नू भरम मना लगी। मल एल्चा लगियस मुदा अक्कुन एरा आस गे भरम मना लगी। एन्दरा दिम एंगन एन्दरा नना लगी, अरबा लगी। आस और ओंघोन हुमचारस अन्नु हूँ चोआ पोल्लस। तले गा गोट्टा मेद इल्चका ती भिरभिर्रा केरा। अक्कु पूरा इल्चियस केरस होले। मल इल्चुआलस। आस असरा हेलरस। ने असरा हेलरस, सकलस असरा हेलरस। तले बेपया मनर जुबही नुम खतरस केरस। असरालदस अक्कु इल्चका भिरभिर्रस, इल्चियस असरालदस और एन्देर मंजस आस जुबही नुम खतरस केरस। अम्म तो बग्गे मा रहचा, चोतोर रहचा, आस खतरस केरस। ओन बित्ता लेखा, ओन बित्ता लेखा मइय्याँ अम्म रहचा, बग्गे अम्म मल रहचा, ओन बित्ता लेकिन रहचा होले। ओन बित्ता अम्म नुम आस सोकबोकरस तले केच्चस केरस, मतलब खतरस अइय्या ती चोआ हूँ पोल्लालदस, और एन्देर मंजस केरस आस सकलस असानुम केच्चस केरस। आस तंग्है आनका भेसेम, तंग्है बाचका भेसेम भोटांग चला केरस। खैनी मोख़ना बीरी बालिस मला, तमकू मोख़ना बीरी। बाप रे दैया एन भोटांग कालोन, अन्नेम बाचका रई इसन का आस मानिम भोटांग चला केरस। अब अक्कु एरा एन्दरा बाचका रई मुन्धारे। इतरा अखड़ा नू होरमर अक्कुन किर्रोस, अक्कुन किर्रोस बाच बाच आसिन ख़ापा लगियर। मुदा एन्दरा किर्रोस, सकलस गा असन केच्चस केरस होले अम्म नू, मतलब असन अन्ती एन्देरगे होतंग अक्कुन गूटी मला बरदस बअर नेका हूँ लाही पोखर हेद्दे काला गे बाह मला चलरा, मतलब नेका हूँ हिम्मत मला मंजा कि एम कालोम असन इल्चका करने। एन्नेम पैरी मंजा केरा। होरमर ओन संगेम पोखरा एरा केरर। आसिन एरा पोखरा तरा केरर, लाही पोखरा तरा। एरनर का सकलस बेड़रर असानुम केच्चस केरस। आसिन आर चेड़अर ओथरनर मनो इसन, आसिन आर चेड़अर ओथरनर ख़ने गा एन्देर एरनर का पगा गही खोला जुब्बी नू ढेर गड्डी गड़रकी रई। इसन रई मनो, बई मल मनो। त आसिन जब आस्ते को ओथरा लगनर, एका अड्डन आस मुंजरस केरका रहचस, खतरस दिकी, त आसिन एरनर की एन्दरा, आस गही पगा जे रहचा दिघा कुना, आ पगा तिरखरा तिरखरा की ढेर गड्डी चोतोर किया चल केरकी रहचा। औंगे आस सोझे पोल्लालियस मना। अत्रा इत्रा मंजका करने पगद तेरमरकी किरकी रहचा, मतलब आसी खेड्ड ती तिरखरार देखी गड्डी गुट्ठी चल किरकी रहचा, औंगे सोझे पोल्लालियस मना। पगा गही खोला पुड्डा मन्ना तिम सकलस उजगो इजआ पोलकस रहचस। आस गे आ दिमाग हूँ मा चलरा लेकिन एंग्है पगन खोलदन चिदन। एन्ने छैना भैना अरा पोखारी मझिन ता खुटा नू रहचा। मतलब आ खुटा नू एन्ने लेखा छैना भैना रहचा। मतलब बाचिया तो आलर इल्चा लगियर असन, आस हूँ तिरखरा आसी पगा और मुंजरस केरस। एन्ने लेखा असन छैना भैना रहचा बअर की। एन्ने छैना भैना दिम सकलस गही जियन पिटिया। अक्कु एन्दरा लूर चिचकर इसन होले एरा, बाचकर एन्दरा। छैना भैना खीरी नू गा तमन मिंदरी पहें बेद्दा काला ख़ने आद तुंगुल लेखा बुंगी काली। नहीं मला, तुंगुल लेखा बुंगी काली। एन्दरा हूँ मल इथरी, बना ही मतलब रई कि एन्दरा हूँ असन मल इथरी, एन्दरा हूँ मल मिंदरी, मुदा बेद्दा कालोर होले ओन्टा तुंगुल लेखा मिंदरी काली। ओन सन्नी तिम ख़द्दारिन एलगताना ती अरा परदनू हूँ छैना भैना गही पतियार जिया नू नन्नर चिअनर। एल्चना दिम छैना भैना तली। मतलब बस लूर चिआ बेद्दलदस कि ख़द्दर जब कुन्दुरनर मला तब अबड़ारिन छैना भैना लेखा खीरी तेंगा तेंगा के अबड़ार गही जिया नू ओन्टा एलकतानर चिनर, एल्चका ओक्तानर चिनर। और आद हुरमी उल्ला फिर जुड़रकिम रही काली। एल्चना ती दिम फिर एन्दरा मनी काली, छैना भैना मनी होले। अम्बा एल्चा होले छैना भैना मल्ला। आखिर नू सकलस डिडगर रहचस, औंगे असन गूटी केरस, मुदा आस गही अब धोती, सॉरी, पागा जुबखी नू पगड़ी जे रहचा जुब्बी नू जुबखिया केरा, औंगे मला आस मुंजरस केरस असन और इल्चियस हूँ केरस। मला होले आस तो डिडगर आलस रहचस, ओतखस आलस रहचस कि असन एलकले केरस। एल्चनन जिया ती खेदना नेब्बा कत्था तली, एन्देरगे का आद ओन सन्नी ता जड़ियारका रोगे तली। सन्नी बेड़ा ती मेना मेना दिमाग नू उक्किया खिरकी रई। अन्ती स्कूल गुट्ठी नू बचआ ख़ने आद जोक जोक गा बोंगी काली। पहें अदिन गोट्टन चड़आ लेबड़ा गे धर्मेन भक्ति नन्ना मनी। होले अदिन चड़आ हेबड़ा गे एन्देर नन्ना मनी, धर्मेन भक्ति नन्ना मनी। एम्बअर की इया तिंकदस। तो ईद रहचकी रहचा होले छैना भैना टीप, सै प्रभु सहाय तिर्कीस गही टूड़का पुथी हिकी ख़द्दी चंदो 10 क्लास ता। तो ई वीडियो नू इवंदम, फिर नन्ना वीडियो नू एरोत नाम, नन्ना खीरी, निमन एरा गे होरमारिन धइन बअदन और ने पुनर अदर अबड़ा चैनल सब्सक्राइब ननके, वीडियो दव लग्गिया होले लाइक ननके, और ने टूड़ा बचआ लगनर खास करके 10 क्लास नू अबड़र गे ई वीडियो नू तेके चिके, अबड़र 2026 नू एग्जाम चिने वाला रअनर तो अबड़र गे ई वीडियो सहारा मना ओंगी। इवंदम बअर की एन होरमारिन ईरूरिन, ई चैनल ती जुड़रकारिन होरमारिन धइन बअदन और फिर ओंगोन होरमारिन जमे जय धर्मे।